तन्ने शर्म ना आती? पहर के ये सैंडल आज हांडे जा तू डग डग करती, शर्म तो ना आती होगी? के बात? तेरे लोग की कमाई के पहर रही हूँ सैंडल। बेबे, तेरे लोग के बणे रहो, मन्ने तो जरूरत भी ना है। मन्ने एक बात का जवाब दे, अपणे घर का अड़ंगा म्हारे बारणे का कर देवे, के समझ रही तू अपने आप ने? फिर अड़ंगा के बारणे तो अड़ंगा सुथरा लाग्या करे। अच्छा, मतलब हम अड़ंगा? अड़ंगा होगी तू, तेरी सासू, तेरा खसम, हम क्यों अड़ंगा? हम तो सारे घर के अड़ंगा हाँ। अर थामे रे, हैं? दो घर में लोग लुगाई हो, मेरे तो नू कोन समझ में आंदी, थारी बण किस तरह रही है? क्यों? हैं? तेरी अर तेरे लोग की ना बण रही के? ये म्हारी तो सुथरी बण रही है, पर मन्ने एक बात बता, तेरे बाबू ने किमे रुपया रुपया में फैसला कर रखा है के? इतनी वो ना है, म्हारा घर तो बहुत घणा भला है, ठीक? म्हारा गुजारा है, जब तो थम देख देख जलो वो हमने। गुजारा तो बेरा नी बेबे, कुकर हो रहा है, किसका हो रहा है। तेरे लोग ने देखे तो मन्ने गुजारा और ढाला होंदा लागे है। के मतलब सै? साफ साफ कह, कहना के चाहवे तू? बेबे, साफ साफ के कहूँ, खामखा बुरा मान जेगी। ना, ना, कह दे, आज तो तेरी सुणू ना रही मैं आड़े। वो नू कुकर है रविंद्र? सही है, जिसा भी है। हाँ, या बात भी सही है, जिसा भी सै, जिसा में भर्ती होवे बेबे वो। मतलब, ए, तेरे तो सौ जगह सुथरा सै, ठीक है? तेरे ना देख ले, हाँ। टाट में तो उसका बाल भी कोन्या। हाँ, चालना भी सुथरा लागता तेरे के। इसे ना सुथरा कह्या करे, हैं? सुथरा है वो। ए बावली, बधाई मांगणी या तई भुंडा। ढंग ते बोल पहले तो, तेरे में तो जी मास भी कोन्या। बेरा ना कोई बात कोनी, पर चालदा नू लागे है कि माणस जा है। हाँ, अरे यो रे, यो। इसे होया करे माणस। ए। मेंबर साहब है, देखियो कितना पानी भरया है। अरे आड़े मलेरिया होण लाग जाएगा, सारे ढूंढा माच्छर होण लागे बगन जमा। बहुत ज्यादा हो रहा है जी ये तो। और म्हारली गली में भी भाई मेंबर साहब बहुत घणा कोई नहीं। पानी। न्यू आ जी रवि भाई साहब, इसमें यो पानी पुनी कढवा के मनरेगा लगवा दूंगा, इसमें साफ करवा दूंगा। मनरेगा तो लुआ देगा, सारे तो बीमार पड़न लागे बालक भी, और छोटे छोटे बालक हैं, नून आली वो देखी ओड़ तै प्रांत है। ना तो या गाल बनवाई आपने, नू कही थी जब पास करवा दूंगा या गाल भी मैं, ना या गाल पास हुई थारी। म्हारली गाल भी 3 साल हो गए। कोई नहीं, न्यू लगाओ, इस महीना में थारली गाल बन जाएगी, और वा पाली गेर आली बन जाएगी, और इसकी वा करवा दूंगा। एक बात बता मेंबर साहब, वोटां आला टेम पर तो तम किमे किमे राखो। भाई, तड़के इबकाली मन्ने मेंबर बना दे, या गाल और ये नाली जमा साफ रहेंगी, हैं? तन्ने 3 साल में आज संभाल्या गया सारा सौदा। करवावांगे, सरपंच भी कोन ध्यान देंदा, नहीं, एकला मेंबर के करे, नू बताओ आप। अब एक बात बताओ, हाँ। अपना एरिया का तो आप करवा सको हो, सरपंच का तो आप पे गेड़ोगे बूथ में, या चीज है, फलानी गाल रह रही है। सरपंच तै 20 बारी कह ली या बात, करवा दो जी इनका, ठीक है। सरपंच जांदा सा चल जाएगा, काम कोनी करावे। अरे मन्ने नू कही थी, ये नाली साफ करवा दिया कर। भाई साहब है, जब भी आपने के वादे करया करते, आपकी नाली चकाचौंध में रहूंगी, देखिए अड़ंगा। नाली की मैं बताऊंगा आपने, नाली देख, उड़ै तक आज सवेरे सफाई करके थे, 15 किल्ले नाला, यो आगे 20 किल्ले नाला हो रहा है, कल हो जाओ। अरे भी इतना कह रखा है हमने, अक भाई, यो करवा दिए के, और अगली गेड़े में देख लिए सरपंच, मेंबर, फिर कदे पाछे टै टै करने लग जाओ। कोई नहीं, करवा देंगे, कोई दिक्कत कोनी। तो करवा देगा, चाल भी तो। हाँ। करनी करिए भाई। हाँ, जरूर, जरूर करांगे। बेरा ना तो कित चाल के जा रही है, सारा ढूंढ के नुए कुआड़ खुले छोड़ के जा रही है। कितना है कह ले उसने। कड़े चाल के जाऊं थी, चाहे तो सुरेश की बहू ने समझा लियो, ना मेरी सासू की ने बीच में तो पाड़ूंगी, समझ गए? सारी लड़ाई में ही रह जाके। एक बात बताओ, मैं बारणा जमा संगवा के रखूं ना, के मजाल एक पत्ता भी आ जाओ तो, और उसने सारा अड़ंगा अपने बारणे का कर रखा था। क्यों मेरे के छो ना उठता, मेरे के जी कोनी, सारा दिन लागी रहूं काम। काम तो लागी रहे है, फिर दूसरे गेल क्यों लड़न गई थी, के बात होगी थी इसी? क्यों ना लड़न जाऊं? जान दे, अड़ंगा पड़या रहा, गालों पड़दा होगा। बात हमने इसी इसी बात कहो थी, इसी इसी बात कहो थी, हम सुनो ना तो थारी काना के कीड़े झड़ जावे। फिर तू क्या खातर थी, जा रही थी उड़ै तू? मैं के कम थी, बत्ती सुना का ही। ठीक करया फिर। कुणबे तक गिनवाया इसके, ठीक है? सही करया। मैं थोड़ी ना मेरे खसम की बात सुनूंगी मैं। ठीक करया यार, ये कुआड़ तो मूंद के बिक जा रे। के कवाड़? तूड़े आले बैठे हो, देख तो ले, ऊपर हो तो मूंद के जाऊं, और ऊपर आले सारे बंद अपने कमरे के। बराने डांगर बड़ रहे थे, तूड़ी खान लाग रही थी। अच्छा, या बात ठीक है, चलो, या तो मेरे पे गलती होगी, तूड़ी जावती खामखा ही। पर हाँ, जे उस ममता ने आगे किमे कह दी तेरे तई और मेरे तई, तो मैं डायन बनती होनी ना, देर नहीं लाऊंगी। जितनी मैं अच्छी हूँ ना, उतनी मैं भूंडी भी हूँ। किम्मे बन मस्ती कह दूंगा सुरेश ती। ना, ना, किसी तै ना कहनी, चाहे तो मैं उस सुरेश तई और चाहे मैं उसकी माँ तई, इन तई किसी ना किसी तै किमे ना किमे कह आऊंगी, ठीक सै? चल ठीक सै, तू देख ले, तन्ने जो ठीक लगे ना। तो मेरे गेल चालोगे के मैं जाऊं? तू ये करे ना उनका सोन सामण। हाँ भाई। अरे, तेरी भाभी फोन चार्ज लगा गई थी, चार्जर भूल गई, वो लेना। हाँ, ठीक सै, ले जा। हाँ जी, डोमिनोज में पिज्जा खाना हो तो। ठीक है भाई। आज ना, फिर तड़कै आइए। चल तड़कै आ जाऊंगा, ठीक है, ले जो ठीक लगे। देख ले स्याणी, क्यों किसे गेल लड़ाई करे तू, बाकी तेरी मर्जी सै। ना, कहेगा तो मैं भी आऊंगी, बाज तो न्यू मैं भी ना आऊं। या बात तो ठीक सै, रोला में ना सिरे फुट्या करे सैं बाकी। तम एक बात बताओ, मैं चुप रह के बैठ गई ना, तो ये अपना फायदा ठावेंगे, फिर न्यू सोचेंगे या तो दब जावे है, रविंदर की बहू। कोई बात कोनी, घेर में तन्ने बेरा, घेर खातर ना डंडा बजावै उनके गेल, पड़ी रहन दे उन्हें, सैं जिसी ना वे, तन्ने बेरा ना वे, आई गई सैं वे। ठीक सै, बाकी एक बार तो उसकी सासू या के बटेऊ तै कह दूं, वा तो लंका है पूरी। मेरे नै आग लागी उन्हें थारे ती कही जब, और किमे बात ना थी। अरे कोई बात नहीं, बात न्यू तो रोज मार के सोवैं एक दूसरे नै, फिर वो के मरया पावैगी? ठीक है, पर थम एक बार उस तै कह दियो, उसके आदमी। देखो, थारे में तो कह दियो ना। चल, मैं कह दूंगा उसी सुरेश ती तो, कोई बात कोनी। फिर इबे जाओ तो। अरे कह दूंगा अभी। बात तो खेत में जा रहा है। मन्नै ना बेरा, चाहे खेत में जाओ, पर कह के तो आनी पड़ेगी। मैं कह आऊंगा उसने, शाम नै मन्नै फेटेगा ना, चुआं कह दूंगा उसने। ठीक। अर तू भड़क ना लेवै, अर उस तै ना उलझ्या करे, आई गई घरां की है वा। अर इसी निरभाग लुगाई, तन्नै बेरा कोनी उसका, पाछे का ही बेरा हुआ तन्नै, के थे उसके, के लक्षण थे, के नहीं। बेरा है, दो बे भाज री है, जदी आड़ै आके ब्याह कर तो फिर वा बोली ताने मारेगी के अपणा में? पूछो ना बस, थारे तै के के कही है। कहण दे, ये दो दो बारी भाज्योड़ी न्यूए करया करे सैं। अर जाऊं हूं ले मैं, फेट ग्या ना सुरेश, उदी इब्बे कह आऊंगा ले। ठीक है, कह दियो। अरे सुरेश। रवि, आजा भाई। हाँ यार रवि, के करण लाग रहा है? अरे के था कि एक भर्ती भर्ती करा देंगे, राड़ा काट देंगे डांगरां का, घेर सा। अच्छा, घेर काटेगा के? और तूड़ी ताड़ी का। ठीक है। और कड़ै घुमाई कर रहा तू? अरे घुमाई के कर रहा, मैं तो आया तेरे धोरै था भाई। सुणा भाई। सुणाऊं के यार, भाभी लड़ी होगी बाळकां के गेल। तेरे आळे बाळकां गेल? हाँ। अच्छा। यार उनकी के बात होगी, अड़ंगा अड़ंगा बताओ दे। अरे ये है लुगाइयां का तन्नै बेरा है कि ते पाणी पै के यो साग खंडा दिया, न्यू कर दिया, इस बात पे होगी, होगी छोटी मोटी। अर के बड़ी बात बनाण की बात इतनी? या बात तो है यार, मैं भी कहूँ था उसने। फिर भी वा न्यू बोली ना, एक बारी तू जाके उसे कह आइए। कोई ना, मैं समझा भी दूंगा। अर भाई क्यां नै बुरा मानना, तन्नै बेरा है, लुगाइयां की तो बातें चल्या करें। यार बुरा मानूं तो मैं तेरे धोरै आऊं कोनी रे, उसकी सुणूं तो। ना, या बात लुगाइयां का तो मन्नै बेरा है। अर अड़ंगा पे हो, उन्होंने भी कह दिए तू मेरी भाभी नै, अक भाई नै ठा के तू ही तोड़ने गेड़ी। हाँ, उसनै मैं कह दूंगा अपणे घेर में, परला कूणा पे गेड़ लेगी, थारला कूणा कानी करण की टाल कर देगी। और क्यों खामखा क्यों और रोज का रागड़ मचा रखा है। वाह, बात साफ सरी में ढूंढ बगड़ देणी आण को लागे। हाँ, ये तो भाई लुगाइयां के तो काम ये है, थोड़ी बार में करवा देंगे लाल माथे। और? इसी तो मेरे लिए एन खप्पर भरणी है बेटीचोद, उसनै तो मुड़ा कोई आ जाओ, गाल में कोई बेचणी आ रहा हो, कोई सुहा हो नहीं उसकी, उसके सर पर चढ़ जाएगी। मैं भी समझाऊं था मेरे लिए, मैं तू भी इस तरह पंगे ना लिया कर। बोल्या, मैं तो सफाई करके गई थी, उसने ऊपर ही बगा दिया, वो किते उसका बाळकां का लग गया उड़ै, वो अड़ंगा भीतर तै बगा दिया उसने। अच्छा। मैं ज्यादा कर ली मैं। ना, ठीक सै, कह दिए न्यू के मैं जा आया था सुरेश धोरै, अर समझाऊंगा बार अभी। ठीक सै अभी तो, ना कर ले सुरेश काम। ना, ठीक सै भाई, मैं तो आड़ै माटी ट्राली आओगी अर वा गड़वाऊंगा। बेरा है ना, संगवा में कोनी बड़ाई ना तो देश बिना की सूल पड़ी सै। काकी। हाँ बेटा। काकी, राम राम। राम राम बेटा। काकी, काम आई थी किमे। हाँ भाई, बोल। आपनै तो बेरा है, आज तै थारे तै उल्टी बोली हूँ और किसे तै बोलती देखी हो, बता दियो किमे गलती लागती हो तो। ना, ना बेटा, न्यू चांदा का के स्याही लाग्या करे है, बड़ाई ले री सै आज तै तो बेटी तू। काकी देखो, इब थमनै तो बेरा है, बारणा का अड़ंगा पड़ा हो ना तो भूंडा लाग्या करे। हाँ, या बात तन्नै बढ़िया कही। इब मैं तड़के 6 बजे उठ के ना सारा बारणा का संगवा दूं, अर थारी बहू 7, 7:30 बजे झाड़ू काढेगी ना, म्हारे कान्या अड़ंगा सरका देवै। ए बेटी। कितनी की लड़ूं मैं उसके गेल, आप बताओ। बेटा, साची बताऊं ना तन्नै, म्हारी बहू तो कती घोड़ी आरी सै, अर वा तो उसनै सुथरी बात कहूंगी ना तो उसनै उल्टी सुणाएगी। मैं तो उस तै छिक री सूं, अर उसका माथा ना लागेगी ना तो बेटा फाद्या मरवाएगी। काकी, मैं तो तड़के कह के आई थी ना, घणी ए कह के आई। असल में देख बेरा है, थारे बेटे तै भी घणी उल्टी बोली मेरे खसम तै। के बोली? बस कहती होणी भी शर्म आवे, के बताऊं, मैं तो आई। कह दी होगी, मैं उसकी है ना सारा कसूर मानू सूं। वा मन्नै के कह देवे है। बहुत गंदी बोली, कितनी को कहूं, मन्नै तो फिर मेरे खसम तै कही, मैं कहियो एक बारी ताऊ तै समझा देगा। डूबगी बात तो कती है बेटी, छोरा आगे कहूंगी, उसने तो मैं कहूंगी तो बेटा मेरी गैल लड़ेगी। बेटा राम राम, राम राम, ले पूछ। तू यार खड़ी सै, मैं तन्नै उड़ै कै बार रुक्के मारया। मैं बेटा, काकी तै बताण लाग के हो गया? मेरे धोरै खड़ी सै स्याते के। वा तो कोई बात कोनी काकी। हाँ। थमने कही? कहा मैं उड़ै, सुरेश गैल मेरी बात हो ली थी। मन्नै प्लाट मैं भी काकी तै वाए बात करूँ, निमगा समझा ले बेटा। मैं तो एक बात कहा करूं, ये रांड रूड़ी है, बसा दे रही है, ये बेटा सर फड़वा दे। देख काकी, न्यू कहा करे, छोटी थोड़ी बात कह दे ना तो घणी समझ लेणी चाहिए। हाँ। वा थारे बेटे ने किन्नर बतावै थी। हाँ। मतलब, न्यू कहती उसकी चाल ढाल न्यू फलाना धड़, किमे किमे कहती। किन्नर ये होंगे जो नाचते होंगे। हाँ, जे इसी कोई बात हो तो म्हारी इतनी सी गुड़िया, थम तो जाणो ही हो। हाँ ए बेटी, इसने तो माणस मरवाण के राह कर दिए। मैं बताऊं, लिखवाण ने उसकी रिपोर्ट भी लिखवा सकूं, पर मन्ने सोची क्यों पड़ोसी पड़ोस में बहस बांधी, समझा देंगे ये। बेटा, न्यू कहा करे, न्यू ना देखा कुआ, न्यू ना झांका तो झेरा। अर बेटा, एक दादा की औलाद सै, न्यू कह देंगे, फलाण्या की बहू इसी बड़ी थी, रिपोर्ट लिखवा दी। मैं फिर तेरी या बात तेरी है ना, सर माथे पे, अर जरूर कहूंगी छोरा ने, अर भाई ने भी बता दी सै उसते, आज उसके हाड्डां ने जंगड़वा। ना, ना काकी, मैं न्यू ना कहती उसको मारो, मैं न्यू कहूँ बस प्यार तै समझा दो। जब प्यार तै समझ गई तो हमने क्या जो उल्टी ना बोलो बस। बेटा, आज तो उसका उलाहना ओटूं सूं, अर आगे थारे तै कुछ नहीं कहेगी, जाती है मैं उसने धार पर धरूंगी। ठीक सै भी काकी। हैं? अच्छा बेटा, मैं चालूं सूं, जाओ बेटा, ठीक सै, थारा उलाहना मन्ने ओट लिया बेटा। आ जाइए, ठीक सै।